नमस्ते, मेरा नांऽ श्वेता शर्मा ऐ। मेरे कालेज दा नांऽ JCW parade ऐ। में गड़खाल दी रैह्ने आह्ली आं। मेरा रोल नंबर 2567 ऐ। और मेरे प्रोफेसर हुंदा नांऽ ऐ गंगा शर्मा। अज्ज में तुसेंगी, उ'नें असेंगी सकोलड़े बनाने ताईं आखे दा हा, ते अज्ज में तुसेंगी सकोलड़े बनाना दस्सना ऐ कि सकोलड़े कि'यां बनदे न। सकोलड़े ते बड़ी प्रकार, पर में अज्ज तुसेंगी किश होर गै चाल्ली दे सकोलड़े बनाना दस्सनी। जि'यां कि में कलर पेज लेदा ऐ ते उसी असेंगी पैह्लें इक फोल्ड करना दस्सेआ, पैह्लें सिद्धा करना, फिर इक साइड दा उल्टा। एह् साढ़ा फोल्ड होई गेआ, ठीक ऐ। एह् असें फोल्ड करी ओड़ेआ, फिर असें, एह् साढ़ा इ'यां फोल्ड होई गेदा, फिर असें इसी इ'यां करियै फोल्ड करना ऐ, शैल करियै इ'यां करी लैना। फिर इक सूई लैनी, सूई ते होंदी गै घर। फिर असें इसी इ'यां करियै इक निक्का हारा सुराख करना ऐ, ठीक ऐ। एह् सुराख करी ओड़ेआ, फिर असें इक तार लैनी ऐ त्रामें दी, ठीक ऐ, एह् तार ऐ, ठीक ऐ। फिर असें इसी एह्दे बिच पानी ऐ, जेह्ड़ा सुराख कीता ओह्दे बिच पानी ऐ। एह् तार पेई गेई। फिर असें इक स्टोन, मनका जां बगैरा लैना, ठीक ऐ, कोई बी प्रकार दा तुस लेई सकदे ओ अपने डिजाइन दे स्हाबै। फिर असें एह्दे च इक छोटा हारा मनका पाया, फिर असें इसी करी लैना सुराख, जि'यां साढ़े कुंडे होंदे, झुमके, नाने दे झुमके दे होंदे ना, इ'यां। एह् दिक्खो, एह् होई गेआ इ'यां। फिर असें इक केह् करना, एह् इ'यां खु'ल्ला ना, फिर असें इसी इ'यां एह्दा इक इक साइड लैना ऐ, फिर इसी असें गम लाना ऐ इत्थै, ठीक ऐ। गम लाना दस्सनी आं, एह् गम ऐ। थोह्ड़ा लाना, जैदा निं इन्ना जैदा होई गेआ। फिर इ'नेंगी चिपकाना ऐ। इक साइड इद्धरा लाना, इक साइड इद्धरा लाना। दिक्खो, एह् सकोलड़ा साढ़ा त्यार होई गेआ। सकोलड़े ते उन्ना दे बी बनाए जंदे, पर में इक नया डिजाइन उप्पर बना दी आं कि थोह्ड़ा होर अलग होना चाहिदा। होई गेआ। में तुसेंगी उन्ना दा बी दस्सी ओड़नी आं, उन्ना दा कि'यां बनांदे। उन्न लैनी मेरे कोल गजरी कलर दी उन्न ऐ। एह् उंगलां दो, एह्दे इ'यां इ'यां करना इसी। जिन्ना जैदा घना बनाना होऐ तुसें, इन्ना जैदा फुल्लो उसी। फिर कैंची लैनी ऐ, कैंची कन्नै इसी कट्टना। फिर तार लैनी, फिर एह्दे बिच पानी उसी। फिर इसी थोह्ड़ा जेहा प्लेस देना धागा। फिर असें इसी थोह्ड़ा जेहा थल्लू फोल्ड करी लैना। फिर असें इसी जेह्ड़ी एह् उंगली च पैंदी, फिर असें इसी कैंची कन्नै कट्टी लैना, ठीक ऐ। इसी थोह्ड़ा जेहा इ'यां करना। थोह्ड़ा जैदा नेईं लग्गै, फिर थोह्ड़ा बराबर कट्टी सकदे ओ तुस। फिर बिच मनके पाने। फिर एह्दा बी इ'यां कुंडा बनाई लैना। एह् दो सकोलड़े बनाए न, शैल लग्गङन तुसें। इसदे कन्नै धन्यवाद।